महिला हो या पुरुष हो, सब डांस करते, झूमते हैं। ठीक है, अब देखते हैं हम लोग भी, देखने के बाद बताता हूँ। त संगवारी हो, नान नान कपड़ा पहिन के अब नाचना, अश्लीलता फैलाना अउ पब्लिक प्लेस म जो है अपन प्राइवेट पार्ट्स ला दिखाना अश्लीलता नहीं है, बल्कि ये ह एक ठन कला हवे। जी हाँ, अइसे हमन नइ कहत हन, बल्कि अइसने कहना हवे छत्तीसगढ़ के कृषि मंत्री रामविचार नेताम के। ओकर मन के कहना हवे कि ये एक ठन कला हवे, अश्लीलता नो हे, अइसे करके। हर कोई डांस करता है, क्या बुजुर्ग, क्या नौजवान, महिला हो या पुरुष हो, सब डांस करते, झूमते हैं। कला का तो क्षेत्र इतना विस्तृत है। अरे भाई, रेस्ट हाउस में भी अगर कहीं उनका कला जो है जागृत हो जा रहा है, तो उसको क्या कहेंगे भाई? रेस्ट हाउस में कौन था, क्या हुआ, कैसे हुआ? अब आपको तो नहीं, कौन बोला था कि आप वहां जाके फोटो लेते रहो? अगर ठुमके लगा रहे हैं तो फोटो लेने वाले। वीडियो वायरल हो गई। ठीक है यार। त आप मन देख सकते हो संगवारी हो कि कैसे जो है मंत्री जी के बयान आगू आए हवे, जेमन ओमन ह कहत हवे कि मैं भी देख कर बताऊंगा, अइसे कहत हवे। अउ संगे संग यही कहत हवे कि ओहा अश्लीलता नोहे, बल्कि ओहा कला हवे। वीडियो जैसे ही वायरल होइस हवे सूरजपुर और गरियाबंद के, त पूरा छत्तीसगढ़ में बवाल मच गे अउ पूरा जो है बहस के स्थिति देखे बर मिलत हवे। अब ऐसे में जो है मंत्री जी के ऐसे बयान आना कि अश्लीलता नोहे, बल्कि ये कला हवे करके, तो बहुत ही अचंभित करे वाले बात हवे। फिलहाल पूरा मामला में आपके का विचार है, तेला बताओ।